प्यारे भक्तों, शनिवार के दिन सूर्यपुत्र शनि के मंत्र का जाप या श्रवण करने से बुरा समय भी अच्छे समय में बदल जाता है। फिर चाहे शनि की ढैया हो या फिर साढ़े साती हो, सभी का प्रभाव शनि देव जी बहुत कम कर देते हैं। क्योंकि जिस व्यक्ति के कुंडली में शनि की ढैया या साढ़े साती का प्रभाव चल रहा है होता है, तो उसे व्यक्ति को समस्या चारों तरफ से घेर लेते हैं और धन की भी कमी होती है। तो चलिए प्यारे भक्तों, हम एक चमत्कारी मंत्र को सुन लेते हैं। आपको यह मंत्र 108 बार पूरा सुनना है, आधा अधूरा नहीं सुनना। आप इस मंत्र को दिन रात चलते फिरते कभी भी सुन सकते हैं। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलांजन सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ
नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ
नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातन्समुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं
जन्सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसमुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं
छायामातण्डसमुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसमुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसमुतं तं नमामि शनैश्चरम्।